मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। कन की जमारत रहे हमके घर में बनसिया के साली बोलल के चर में। कन की जमारत रहे हमके घर में कन की जमारत रहे हमके घर में बनसिया के साली बोलल के चर में। बनसिया के साली बोलल के चर में। बोलल के चर में। बोलल के चर में। बनसिया के साली बोलल के चर में। हम पूछनी की बनसी रखती मार खैब हम घर में। काहे बुलैलू बंसिया के साली हमरा के तू चर में। हम पूछनी की बनसी रखती मार खैब हम घर में। काहे बुलैलू बंसिया के साली हमरा के तू चर में। कहता रे जीजा बट ननिहार में कहता रे जीजा बट ननिहार में बनसिया के साली बोलल के चर में। बनसिया के साली बोलल के चर में। बोलल के चर में। बोलल के चर में। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। बनसिया के साली बोलल के चर में। राइटर बिन बिहारी कहै छौ ऊपर नीचा जब देखता गाँव में बेइज्जत हो वीर यारवा बचतौ ना इज्जत। राइटर बिन बिहारी कहै छौ ऊपर नीचा जब देखता गाँव में बेइज्जत हो वीर यारवा बचतौ ना इज्जत। सबसे बढ़िया चले जो ननिहार में सबसे बढ़िया चले जो ननिहार में बनसिया के साली बोलल के चर में। बनसिया के साली बोलल के चर में। कन की जमारत रहे हमके घर में कन की जमारत रहे हमके घर में बनसिया के साली बोलल के चर में। बनसिया के साली बोलल के चर में। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।